थने मारे छोरा रो नाम लेवा री जरूरत कोनी है। चोटलो पकड़े ने घसीटूला, चोटलो पकड़े ने। भाभी सा, मैं थोने कहूँ री, थे घणा पछतावोला। अभी हमल जावो ने छोरा ने थोड़ो लगाम दो, नी तो हाथों मूं निकल गयो के तो पछे भलो कित्ता ही रोवोला। ओ हुदरा वालो कोनी है। काई देख्यो मारा छोरा में, हुदरियोड़ो ही से नी, तकलीफ काई है थने? मारा छोरा लारे पड़ियोड़ी रे। देखो भाभी सा, मैं थोने घणी वगत कियो के ओ सोरो ऊंधे रस्ते जावे रियो, थे मारी बात कोनी मानी। मैं थोने एक दन कियो तो के मारे पर्स में नी 500 रुपया गायब विया है, जे थे कियो, हाँ, मारा छोरा माथे झूठा नाम दे, जबकि मने ठा है, ओइस लीधो है। मैं मारा सोरा ने ठोक ठोक ने पूछ्यो, हाथ कोनी लगायो वे। बाई री सौगन खादी, हनुमान जी री सौगन खादी, मंदिर माथे गया है। ओइस लीधो, मने ठा है, बाकी थोने विश्वास नी रियो नी, मैं थोने कियो तो। अबे हाउजी रे पेटी रो ताळो तोड़ियो, मैं 100% कहूँ री, ओइस है तो वो। आज तो मारा हाथों तू गियो, आज तो मैं सोरा ने पोइस मारूं, कोई वस में आई जाइस मती। कोमड़ी लेना, पहला लीली कोमड़ी लेना। अरे वियो कोई है, क्यों हैंग मारे सोरा लारे पड़ियोड़ा हो थे? बाई री पेटी में चोरी वी थी नी, वे पया कटे गया, अने थारे पूत रे पैंट री जेब लादा है, ने खाली पया ईस नी, बीड़ियो ने सिगरेटो ने गुटखा री पुड़ियो। ए, मारे बेटा ने फसावा री चाल है नी, देराणी री। हाँ, अने मन कोनी भावे मारो छोरो, जको घाल दिया भाई अने पैंट री जेब में, अने मतलब ओ थोड़ी है मारो छोरो गुटखा खाए के सिगरेट पिए के बीड़ी पिए के। हाँ, मारो छोरा रो कोई नाम मत लीजो। भाभी सा, मैं थोने कहूँ री हूँ, मारे कोई करनो है, मैं क्यों करूँला? मारे ही जेठोतरो है, मारो ही भूंडो लागी, मिनको ने ठा पड़ियो एड़ी बातों तो। ए, थने तकलीफ है मार सोरा हूँ। हाँ मम्मी, ओ हैंग काकी सा रो इस कियो धरो है। भाभी सा, अनी बातों में मती आवो, ओ ऊंधा लखण लाग चुको है। गांव में लुगायो केवे, मिनख केवे, कोई कहूँ, मने तो हरम आवे केर तो ने, एड़ा एड़ा काम करा लागो। भाभी सा, हमारो सोरा ने हमारो पूरा खानदान रो नाम मिट्टी में मिला दे। अरे होरो जी री अतरी पेट है जको हैंग धूड़ भेळी वे जाई। बींदणी तू जा लीली कोमड़ी लेना, आज तो मैं ना हाथ बोलूं। मारे सोरा ने ठोका दियो है, तो आज तो माकर ती भूंडी कोई कोनी है। जेठ सा, ठोके हूँ टाबर कोनी हमजे, थोड़ो हुलो हमजाओ अने के ओ काय करे रियो, कतरो नुकसान वई अने शरीर रे वई, मिनको में भूंडा न्यारा लागो अने उमर ही कोई अजे। कोई हमजावे अनमें लखण है कोई, इतो कटे ही के एड़ा एड़ा लखण। ने देखे नी बेशर्मो वेजी ऊबो जको ने देखे नी। मम्मी ये हैंग झूठ बोले रिया, हैंग मारो झूठो झूठो नाम ले। झूठ मो लोग नी बोलो रिया, झूठ थू बोले रियो। कोई वियो है? सासू जी, कोई कोई, थारा ए पोता, एज थारे पेटी में ताला तोड़ ने पया चुराया है। मैं थाने कियो इस तो कि अन छोरा माथे ध्यान दो, थोड़ा भाभी सा नी हमजाओ, थे ही ध्यान दो, मारी बात तो कोई हुणनो ही नी है। कोई रम्या, हास हास बोल दीजे, थू लीधा पया? नी दादी सा, मैं कोनी लीधा दादी सा, हैंग मारो झूठो झूठो नाम लेवे। भाई मैं हवेर कोई हैंग घर होदू रियो, अनी पैंट री जेब मिलिया पया, पया इस नी गुटखा ने बीड़ियों ने सिगरेटों ने, मने तो बोलतो ने हरम आवे, एड़ी मारी औलाद निवड़ी, आनी माँ को ठा कोई ध्यान देवे। मैं तो एक ही बात कहूँ रियो, अबे भी टाइम है, हुदर जाइला छोरो, बाकी थे यूं अनी गलतियों माथे पर्दा नाखो, तो पछे तो वगड़े ने धूड़ वई, ने आखिर थोने ही पछतावणो पड़ेला, मारे कोई लेणो देणो नी है। लागतो वई जेठोणी सा के मैं भेदभाव करूं, मारो छोरो वेतो नी तो अबे रे अबे सीधो कर देती, लेण माथे ला देती, के एड़ा गंदा काम, के एड़ा उल्टा काम, के एड़ी खावणा पीवणा वा हिके, कुछ चिप्स कुरकुरे मारे वगर पूछे पो लाया वे तो पो मस्काऊं मैं। पहली वगत ही सो 10-20 रुपया चुराए जण थे ध्यान दीधा वेतो नी तो एड़ी मोटी चोरी कोनी करतो। तो ठीक है, गर्मी इस कीधी है, मिनको ने ठा कोनी पड़ियो, कटी काल दन बारे जाइन करी, अन वास्ते कहूँ, अभी से ने हुदारो, थोड़ो हमजावो, ने अनी गलतियों माथे पर्दा मती नाखो। तू मने मती हिका, मारो छोरो कोई नी कीधो है, मारो छोरा रे ऊंधा ऊंधा गलत गलत नाम ले दे, देख लीजे। के थे जाणे तो काम जाणे। रम्या, हास हास बोल दीजे, थू लीधा था पया? अबे बोल ही हास, कीकर नी बोले हास? मम्मी, पापा मने ठोके रिया, बचा मम्मी। छोरा ने ठोका री कोई जरूरत है? तो बोलिस रे, हैंग थारी ज गलती है जो आज वो इत्तो वगड़े ने धूड़ वियो है। कतरो ठोको सोरा ने, पो मारो कोई, छोड़ो मार सोरा ने। हाँ, हाँ, मैं इस लीधा था। आज पसे हाथ पाणी ले ले, आज पसे एड़ा काम कीधा है, तो आज तो छोड़ू रियो, आगे ती नी छोड़ूला। समझा दीजे था छोरा ने, कड़े धूड़ कीधा जो देखिया। छोरा रे घणी लागी, हाल मैं हाल, मैं थार दवाई पट्टी करूं। कहती कि आपो छोरी रे थोने ध्यान है, पामणा रे अतरा कोई धंधा हाले कोनी, चार चार छोरियो है ने, अबे कोई मोटोड़ी पनावे जाड़ी वी है ने, जको मैं कहूँ के आपो मायरो नी करने आपो रे अठी भी परणावो के आपो रे दोई तीन परणा दो। हाँ, तू बात तो सही कह री है, मारो ही ओइस विचार है, तो तू तो मारे मुंडा री बात छीन ली। दादोसा, मारे आईफोन लावणो है, आईफोन 16 प्रो मैक्स। पर कोई वे है रे, कोई लावणो? ए, तू चुप रे, ओ तो एड़ो मोटो फोन मांगे है। दोई तीन परणावण तो घणा ही पया है, मारा छोरा ने फोन कोनी देवा सको? अगर आईफोन नी देरावे मने, तो मैं अने पिंकी रो ब्याव अठे नी मांडा दूं। हाँ, मारा छोरा रे आईफोन देरावो। बीनणी, तू कोई करे री है? ओ देख, अतरोक है ने सरतो राखे रियो वन दादा दादी होरा हमें। आज तू वने हमाळ, ओ वेरे वगड़ जाई, क्यों वगाड़े ने धूड़ करे है, पछे थनीस पछतावणो पड़ी। भाभी सा, अबे थारो छोरो घणो हाथों बारे निकले रियो है। मैं तो थाने कदी भी कहूँ हूँ, मन तो घणी री आवे, मन ठा थे मारी बात कोनी मानो। बाकी मईनू कालजो बळे कालजो के नोम अपोरो खराब वई, अपोर परिवार माथे थबक लागी। एणीस तो रे रे ने मैं नाक वडावन थारो हमें बोलूं, मने ठा है थे मारी बात नी मानो, बाकी कदी तो हमजो थोड़ा घणा। अन सोरा रे लारे मती वेंडावो, ओ तो अनी मैं तो कहूँ री हूँ, अने हमजावो, ओ हाथ में निकल गयो तो पछे काम घणा खराब है जी। आज तो दादोसा तो अतरा कमावे, दादोसा कने रुपया है, पाई देरावे आईफोन। पछे थे कदी अनी मांगो पूरी करो, जेठ सा तो कोई इतना कमावे कोनी। आज तो आईफोन इस मांगे न, काले बुलेट मांगी न, पछे काली गाड़ी मांगी न, बंगला मांगी न, हेंग कटू ला लान दो अने। इसके दादोसा कन पया घणा ही है नी। नो के मैं तो अपोर छोरी नी कह दियो के था छोरी ने अठे पी परणावो, न अबे कीकण कोई करनो रियो। गनायत तो की बात घी पीवाई, अठे परणाई न हेंग फिक्स ही वे रिया न थे कोई करो रिया यूं। अबे अन सोरा ने फोन रो देण ने नी वे तो लावो आगो कटो ही फोन, नी तो ये दोई माँ बेटो अठे रोळ कर दई, व्याव कोनी मांडा दे। सासू जी, थे क्यों अने वगाड़ा में थोरा हाथ भेळा करो हो? अरे, क्यों अने वेरे एड़ा ऊंधा लखण हिकाओ हो? आज एक शर्त पूरी करो, काल दूजी शर्त लेने आयो। लागे को बीड़ी सिगरेट वन पछे हाथ कोनी लगाया। अरे, मैं तो कई वगत देखूं, वटे मेड़ी माथे ऊपर जाइन देख्या, वनी ढगला पड़िया वटे, वने बीड़ियों रा आधी आधी फूक्योड़ी ने, वे कोई के वने सिगरेटों रा ने। कटी सोने सोने जाई जाई ने पीवे है, ने थे अने नी मती वगाड़ो वेरे, ने अने थोड़ो हमजावो। अणी थू मार सोरा रे बारे में बोलिस मती। जण वगड़ियो जण वेरे वगाड़ो, मार तो देणी मिट्टी। आज पछे थार सोरा रे बारे में कोई नी बोलूं, थे जाणो ने थारो सोरो जाणे। मारे छोरा रे आईफोन चीजे तो आईफोन लावो, तो पछे दोई तीन पनावर होस जो। दादोसा, मने आईफोन चीजे तो चीजे। चल बेटा। हुणो के यूं करो, कोई नैनो मोटो फोन ला दो ने पोटा दो, वो आईफोन वेड़ो नी वे तो आगो कोई सेकंड हैंड में ला दो, ने पोटावो, ने अपोरे तो व्याव तो मोड़नो ही पड़ी, अबे कह दियो हो तो। हाँ ठीक है, मोबाइल वाला कन जाऊँ, बात करूँ। को मैं तो मारे जेठोणी सा ने हौजी हरोजी ने हेंगो ने हमजा दिया। अबे थोरी कोई राय है, छोरा री बात माननी चीजे, आईफोन देराणो चीजे, के अने कोई हमजाणो चीजे, कोई राय है, कमेंट करने बताजो। वीडियो ने आगे ते आगे शेयर करजो। धन्यवाद।